हमार स्वर्गीय केसलाबाई मानसिंगजी जाधव, आजेरो ओनोरो 12वीरो कार्यक्रम, सवार 13वी। आणि निमित्तेती आपण से कविजन तांडे तांडेती नायक, कारभारी, असाबी नसाबी, डायसाळे, मोटिया, मारी माता भेन, आपण से कार्यक्रम उपस्थित छा। आज दूरे दूरेती हमार कविजन लोक आता आये, महाराज मंडळी आये छ, हमार जळगाव जिल्ह्यात सुद्धा हमार पदमसिंग महाराज आये छ, पद्मसिंग बापू, हमार हिंगोली जिल्ह्यात सुद्धा हमार वामनजी महाराज ते उपस्थित छ, हमार कालडी गिलदाजी महाराज, हमार गोरवारो महाराज, ओसेज हमार तांडेर बबनजी महाराज, सरदार महाराज आणि बरेचसे पाहुणे मंडळी आणि कविजन मंडळी। म तो पामराची काई थोरपण पायची वान पायची बरी, म काई बोलेवाळो छू आणि काई केवाळो छू। येच परिचय माई छू, येच तांडे माई, सराळा तांडे 12 वर्ष रेन गो छू। आणि ये दोई भाईरो परिचय मालम र, डोकरारो परिचय मालम छ, डोकरी परिचय मन मालम र। सेवा भरपूर किदे। परंतु संत येन ईच को, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी। आणि वो याडीनच का उपमा दिने? याडीनच का उपमा दिने? वो माई हमार गोरमाटी सुद्धा केळो वियो। काई के गोरमाटी? काई के? लाखेरो बाप मर जाणो, पण दमडीरी याडी न मरणो। लाखेरो बाप मर जाणो, पण दमडीरी याडी न मरणो। का के बा? दमडीरी याडी म्हणजे याडी, नुसतं दमडी मोल किंमत, पण याडी न मरीचा, कारण हमार गोरमाटी केळावळ छ। कारण याडी अतरी मया केरी कन छेनी, बापे अतरी दया केरी कन छेनी। कारण प्रार्थना करू छू सेवाभाया जगदंबा मातान। हे प्रभु, हमारे जीवात्मा तारे कन छ, येन काहीतरी आज सद्बुद्धी द, आचे जागा मेल, तो हम एक प्रकारे भजन रूपेती केरे छा। आणि मारे कार्यक्रम थोडोसे माई आटोपेवाळो छू, का की म येच परिचय माई छू, येच तांडेरो छू। सेवालाल भगवान की, ज्वालामुखी जगदंबे माता की। बोलो सेवालाल माऊली। प्रार्थना किदे राजू, प्रार्थना किदे। भजने विषय सुरुवात करेल छ। भजन खूब बोलले ते। आध्यात्मिक सुद्धा केदिने। आम्ही नाही आधी मधीचे, आम्ही या देहाच्या आधीचे। कतेरी वात कतेर बसार नाकच। पदमजी महाराज किदनो, शिकनेर माते को लागो समुद्र। हा, कोण कत बसारे, कोण काई के, येरो काई अंदाज लागेनी बा। कोणी काई केरे मुंडे माईती काई सांभळा, केरे मुंडे माईती काई सांभळा, पण वो अंतच लागो कोनीच। खोदत खोदत पाणी छे, पण धुंडेवाळो अज्ञानी छे। अरो अंतच लागेन कामो छेनी। आपण म्हणे ते आपण काई जोडू करा, काई केवू करा, हम सांभळाचा जरूर छे। धन्यवाद। कारण तो मातोश्री विषय भजन बोल्यो। पराई दुधेरी धार माता तारो हिचा कोणी उपकारी। पराई दुधेरी धार माता तारो हिचा कोणी उपकारी। बोलिया, हे पराई दुधेरी धार माता तारो हिचा कोणी उपकारी। हे याडी, नऊ महिना नऊ दन पेटे मरकारी। दूध पाया मन नव नारी। म्हणत कोणी छेन। नऊ महिना नऊ दन पेटे मरकारी। दूध पाया तेन नव नारी। धन्य महिमा तार अपार, याडी तारो बीजा कोणी। तडके माई दिया लाई झेंडी माई। याडी उपकार देख महिमा देख। तडके माई दिया लाई झेंडी माई। धीमे जागे पडती। सवारी सुखे जागे बाई। तारी कीर्ती गाऊ तुया पार। नाशिवंत देह जाणार सकळ नावशे, खा तू काळ सावधान। यावशन काळ खारो छ। आपण वाढदिवस मनाराचा, वाढदिवस खूप मोजेती, खूप सकेती, लाखो रुपया खर्च कररे छा वाढदिवस। पण वाढदिवस कळच काई काई जकोण? वाढदिवस म्हणजे मरण दिवस छ। एक एक दन कमी रे जकोण तार आंकी तू देखरो छ। म्हणून वाढदिवस मनाते इंटरेस्ट। कवडोच मनक्यान मा 60 वर्ष लोक मारो वाढदिवस। पण लाडती पुटलार जो काळ छ। ई कळरो कोनी की पुटलारे काळ छ उभो जकोण। कना झपड मारी, कना तारो खोका मारो बोका ले जाय, कळेनी। करण नायक, भजन छ, आज हमार मामी चली गई। वरनार आपण जाण लागिये। करण भजन को, दन ढळगो, दन ढळगो, दन ढळगो वेळा रेगी थोडा, जीव पाणीरो बुडबुडा रे, दन ढळगो। हा। दन ढळगो वेळा रेगी थोडा, जीव पाणीर बुडबुडा छ। कोनी के? करतानी विचार करेच। बचपन तारो। भुला कुण खराय मालम कोनी हुयो रे। बचपन तारो रमती मा गमायो। भुलायो खराय मालम कोनी हुयो। दन ढळगो, दन ढळगो। बोल। हा। जय वसंत चव्हाण, ए भिया सामती 11 रुपया बहुमान आयो छ, धन्यवाद। कारण काई छ, मेळ छ वाचो मेळ। आणि मारो मेळ बेसच वाळो छेनी का, की मार तांडे जिलकर्या छेनी, ये जिलकर्या लेन कुणसी जिलकर्या भूलू करू छु। आणि को, माया ममतारी तोडतानी बेडी रा नायकला तोडतानी चलगी। साहेबराव म्हणे मधुर घडी घडी। कुय करे की लागी हात घडी रे नायकला। वा वा। हमारो गुरुवर्य बाबूजी महाराज, महाराज साहेब 10 रुपया तीन गुण गुरुवारे, कारण 11 रुपया बहुमान दिनो, धन्यवाद। जास्त कोनी केतो उतरा। हा, हमार अनुसाबाई गुटरामजी राठोड, माजी सभापती रेवाळ दगडपारवा, ए बाई सामुती 51 रुपया बहुमान मळो छ, धन्यवाद, धन्यवाद। ओसो मार मामार बेटा भाई, हमारो साहेबरावजी मानसिंहजी जाधव, ए बाप, ए अडीरो नानक्या बेटा, एरे सामुती 101 रुपया बहुमान मळो छ, धन्यवाद, धन्यवाद। कारण माया ममतारी छोडताणी बेडी रे नायकला छोडताणी चलगी याडी। आज याडीन कती देखो याडी दिसायवाळा छेनी। कारण बाबूसिंग छोरा देखरो चारी वडी, साहेबराव मनेम झुररो छ घडी घडी। कु एकाएकी लगाई हातकडी रे नायकला छोडताणी चलगी याडी। मन मालम पडो। हमारो मामा मानसिंग जाधव को डोकरी जर 3 दन बाटी खादी कला डोकरी जावच। आपण कचा मनक्या 21 दन बाटी खादो तो मनक्या मरी गी। याडी फक्त तीनच दन बाटी कोनी खादी। तिसरे दनेम चालती वेगी। तिसरे दनेम। कारण भजन को माया ममतारी तोडताणी बेडी रे नायकला। हा, हा। बावली बाई। यशोदाबाई झुरारीचा घडी घडी. कोण ते करेचा त्यारी वारी रे. हा, हा. विमला कमलाई. हा, हा. ओ लाडोरी चोरी. बोल, बोल. हा, हा. हा. लीलाबाई. हा. ओ लीला कमला हो लाडोरी चोरी. बोल, बोल. ओ विमलाबाई झुरारीचा घडी घडी. हा. कदा दे गाया बा हमारा यारी रे ना. हा, हा, हे बोल. आओ. लीलाबाई, कमलाबाई आणि विमलबाई. लीलाबाई कातखडेन, कमलाबाई अकोलान आणि विमलाबाई अडणी बुजुर्ग, पण हल्ली मुकाम सुरत, गुजरातेर माई. हे तीन भेना आप देखरीच याडी, पण याडी दिकारी कोनी करता. ये भजन विषय पण उमेश साहेबराव जाधव, म्हणजे हे डोकरीरो पोतो, येने सामुती 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद. आणि मनोहर राठोड, मार मासी बेटा भाई, येने सामू सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद. अहो, की नाही रे बापू? हा, भजन को. गणेश रमेश तार लाडेर पोता. हा, हा. गणेश रमेश तार लाडेर पोता. उमेश दादीन दे करो जगवताय. ये गणेश रमेश तार लाडेर पोताय. उमेश दादीन दे करो जगवताय. वा भाई रे वा वा. कूदी गायरी मारा दादी रे नारा. मजा करे. संगीताबाई देखरीचा चारी वडी. किमा देखा दोने आम घडी घडी रे नायका. हा. वा भाई वा, वा, वा. बोल, बोल. ए दादी, मन केन तात्पर्य कुठू, म्हणजे अनुसया अतरा उपकार दादी पर. रेणुकार बी छ, पण अनुसया खूप किदी. कारण की उपसभापती पर्यंत केरो कोनी. खरोखर किदी. अनुसया रेणुका तरवारी पोती. वा भाई वा, बोल, बोल. वनिता बाई आवत रोती रोती. चार पाच पोतीचं, चार पाच पोती नाम देऊ शकतो कोनी, भजन जोडायले. तो नादे करे चारी वडी रे. हा. सेवालाल भगवान की।